बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पाढ़ई जल जलालहू, पाढ़ई जान जमाल, पाढ़ई सूरत पिरीअ जी, पाढ़ई हुस्न कमाल, पाढ़ई पीर मुरीद थिए, पाढ़ई पाण ख़याल, सभु सभोई हाल मंझाई मालूम थिए। अस्सलामु अलैकुम तमाम नाज़रीन, उम्मीद करियां थी तव्हां सभु बिल्कुलु ठीकु हूंदव। खोड़ सारी दुआऊं अव्हां जे लाइ, नेक तमन्नाऊं अव्हां जे लाइ। ऐं अव्हां जी पंहिंजी मेज़बान अज़मत रमज़ान में ताहिरा जो अव्हां खे भली कार चवां थी। माह रमज़ान जो ही एॾो ख़ूबसूरत महीनो ऐं ही अशरो तमामु ख़ूबसूरत। अल्लाह तबारक व ताला पाण सभिनीनि खे इन रहमत जे अशरे मां तमामु घणियूं इबादतूं करण जी रब पाक तौफ़ीक़ अता फ़रमाए। अॼु ख़ैर सां सतो रोज़ो आहे ऐं सते रोज़े जूं अव्हांखे खोड़ सारियूं मुबारकूं हुजनि। मौसम जेतिरो सुठो आहे, जंहिं मौसम में पाण एडजस्ट थी विया आहियूं, त हिन मौसम में रोज़ा असांखे एतिरी तकलीफ़ कोन पिया रसाइनि। रोज़ा तमामु सुठे अंदाज़ में गुज़री रहिया आहिनि ऐं यकीनन अव्हां सभिनीनि जी कोशिशि हूंदी त अव्हां सुहिणे अंदाज़ में इबादतूं करियो, पंहिंजे रब खे रिझायो। हीउ महीनो ई तरबियती सेशन जे तौर ते हूंदो आहे ऐं हिन महीने में घर जो समाओ यकीनन तमामु ख़ूबसूरत हूंदो आहे। घर जो जेको समाओ हूंदो आहे, जेको सेटअप हूंदो आहे, मां सम्झां थी त जेकॾहिं हिन मंथ में तव्हां थोरो ध्यानु ॾियो, थोरो टाइम सुठे तरीक़े सां पंहिंजी फैमिली में स्पेंड कयो, त हुनजो पूरो जो पूरो असरु पूरो साल ज़रूरु रहंदो आहे। माह रमज़ान जो महीनो हूंदो ई तमामु ख़ूबसूरत आहे, जंहिंमें पाण पंहिंजे घर में तमामु सुठो टाइम स्पेंड करियूं था। हूअं बि अॼुकल्ह जे दौर में ॾिठो वञे त डबल जॉब ऐं हेॾो हेक्टिक स्केड्यूल हूंदो आहे, जो पंहिंजे घर में ज़ाहिरी ॻाल्हि आहे जॾहिं पाण जॉब ते हूंदा आहियूं ऐं डबल जॉब करे रहिया हूंदा आहियूं, थोरो घणो साइड में बिज़नेस हूंदो आहे, त ॾाढो इंसानु बिज़ी रहंदो आहे। त उन हवाले सां एतिरो टाइम घर में कोन ॾेई सघंदा आहियूं। पर हिन महीने में यकीनन अव्हां सभिनीनि जी बि कोशिशि हूंदी त पंहिंजे घर में बि सुठो टाइम ॾेई सघूं, पंहिंजे इबादत खे बि असां सुठो टाइम ॾेई सघूं ऐं रोज़ा बि यकीनन सुहिणे अंदाज़ में असांजा गुज़रनि, इबादत जो हिसो आहिनि। माह रमज़ान जो महीनो ई एतिरो भलारो आहे, एतिरो ख़ूबसूरत आहे। माह रमज़ान जी हिन ट्रांसमिशन अज़मत रमज़ान सां भरपूर साथ नाज़रीन मौजूदु आहे, जंहिंजे साथ सां हीअ ट्रांसमिशन ख़ूबसूरत अंदाज़ में अव्हां ताईं पहुचे पई। नेल्सन पैंट्स जो साथ मौजूदु आहे। नेल्सन पैंट आला मयार जो नेशनल पैंट ब्रांड आहे, रंग ज़िंदगी जो, ऐं उन खां अलावा भरपूर साथ मौजूदु आहे वाइटल टी जो, वाइटल पीओ ज़िंदगी जो, ऐं उन खां पोइ अज़मत रमज़ान सां भरपूर साथ मौजूदु आहे क्विस जो। क्विस ऐं रमज़ान ताज़गी ऐं मिठास जो बहितरीनु मिलाप आहे। ऐं उन खां अलावा सिर्फ़ु क्विस जे हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कयूं था त क्विस ज़ाइके जी रिवायत जी घुर्ज ऐं सुञाणप पिणु आहे। उन खां अलावा जी असां जेकॾहिं अॼु जे प्रोग्राम जी ॻाल्हि करियूं था त मूं वटि पैनल माशाल्लाह सां ॾाढो सुठो मौजूदु आहे। सो मां चाहींदसि त घणो टाइम मां न वठां ऐं आयल जेके मुंहिंजा मुअज़्ज़िज़ महिमान आहिनि उन्हनि जो तारीफ़ साण मां कराईंदी हलां। अल्लामा ताहिरुल ताहिरी साहिबु जनाब मुंहिंजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि। पाण तमामु ख़ूबसूरत गुफ़्तगू हिन प्रोग्राम में कंदा आहिनि ऐं हर रमज़ान में संदन साथ अज़मत रमज़ान सां हूंदो आहे। अज़मत रमज़ान में अल्लामा साहिबु तव्हांखे मां भली कार चवां थी। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू। अव्हां जे टाइम जी थोराई थी आहियां। अव्हां जी प्रेज़ेंस यकीनन असांजे हिन ट्रांसमिशन जे लाइ ॾाढी अहमियत जोगी हूंदी आहे। उन खां पोइ जी जनाब मुंहिंजे प्रोग्राम में मौजूदु आहिनि कारी मिर्ज़ा इज़हार बेग साहिबु, तव्हांखे बि दिलि जी गहराई सां अज़मत रमज़ान में भली कार चऊं था। ऐं उन खां पोइ माशाअल्लाह सां मोहम्मद ज़ैनुल आबिदीन प्रोग्राम में मौजूदु आहे। ज़ैन जेको दिलि जी निगाह सां ॾिसंदो आहे ऐं ज़ैन जेको ॾाढो ख़ूबसूरत आवाज़ जो मालिक आहे, ॾाढे ख़ूबसूरत अंदाज़ में पाण सनाख़्वानी कंदो आहे। ज़ैन खे बि मां भली कार चवां थी। अस्सलाम वालेकुम। ऐं जनाब उन खां अलावा मुंहिंजे प्रोग्राम में मोहम्मद नौमान मौजूदु आहे ऐं माशाअल्लाह सां मोहम्मद नौमान जो बि आवाज़ु तमामु सुठो आहे। अव्हांखे बि मां अज़मत रमज़ान में भली कार चवां थी। कारी साहिब जी तरफ़ अॻियां वधंदासीं। कारी साहिबु मां चाहींदसि त प्रोग्राम जी शुरूआति तिलावत क़ुरान करीम सां अव्हां करियो। أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. هو الله الذي لا إله إلا هو عالم الغيب والشهادة هو الرحمن
الرحيم هو الله الذي لا إله إلا هو الملك القدوس السلام المؤمن المهيمن العزيز الجبار المتكبر سبحان الله عما يشركون هو الله الخالق البارئ المصور له الأسماء الحسنى يسبح له ما في السماوات والأرض وهو العزيز الحكيم صدق الله العظيم अल्लाह जी आमीन जी आमीन माशाल्लाह माशाल्लाह इलाही सुरूर छाइजी वियो आहे प्रोग्राम में प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधंदसि अलामा साहब मौजूद आहिनि अलामा साहब अव्हां खां हिकिड़ो सवाल करणु चाहींदसि ऐं उन खां पोइ अॻियां वधणु चाहींदसि वाहिद ख़िलाफ़ी जे हवाले सां कल्ह जे प्रोग्राम में असां डिस्कस कयोसीं अधु पार्ट असांजो रहिजी वियो चाहियां पई त उतां खां ई पाण शुरूआति कयूं जी अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन वल आक़िबतु लिल मुत्तक़ीन वस्सलातु वस्सलामु अला सय्यिदि व अशरफिल अंबिया वल मुरसलीन व अला आलिहि व अस्हाबिहि अजमईन अम्मा बादु वाइदे ख़िलाफ़ी जे मुतालिक़ क़ुरान सुन्नत में वाज़े अहकामात दीन इस्लाम जी रोशनी में असांजे साम्हूं मौजूदु आहिनि इंसानी मुआशरे जी तरक़ी जे लाइ बल्कि इंसानी मईशत जी तरक़ी जे लाइ बि ऐं मुआशरती तरक़ी जे लाइ बि जी वाइदे खे पूरो करणु वाइदो निभाइणु तमामु हिकिड़ो अहम ऐं ज़रूरी उनसर आहे उहो मुआशरो उहा मईशत कॾहिं बि तरक़ी नथी करे सघे बिल्कुलु जिथे वाइदे ख़िलाफ़ी मौजूदु हुजे वाइदे खे पूरो न करणु मौजूदु हुजे अल्लाह सुब्हानहू व तआला क़ुरान मजीद में इरशाद फरमायो इन्नल अहद कान मसऊला बेशक तव्हां खां वाइदे जे मुतालिक़ पुछा गुछा कई वेंदी सवाल कयो वेंदो तव्हां खां पुछियो वेंदो जी बेशक यानी जेको इंसान वाइदो करे थो अगरि उन पूरो न कयो आहे त उन जो बि हिसाब ऐं किताब ॾियणो पवंदो अल्लाह तबारक व तआला जी बारगाह में वरी जॾहिं असां सीरत नबवी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी रोशनी में ॾिसूं था त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन इरशाद फरमायो लिमल्ला अहद लहू फला दीन लहू जेको शख़्स वाइदो नथो पूरो करे जेको पंहिंजे अहद खे पूरो नथो करे उनजो त को दीन आहे ई कोन उन जे दीन जो गोया के एतिबार कोन्हे यानी कि वाइदो पूरो करणु पंहिंजे अहदो पैमान खे पूरो करणु अल्लाह ऐं उन जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नज़र में उनजी केॾी अहमियत आहे त उन वाइदे खे पूरो करणु अहदो पैमान खे पूरो करणु दीन करार ॾिनो वियो आहे वरी जॾहिं जंग बदर जो मौक़ो असां ॾिसूं था हज़रत हुज़ैफ़ा बिन यमान हिकिड़ो मशहूरु जलील क़द्र साहबी जंग बदर जे उन जंग खां पहिरीं मदीने खां निकिता
क़ुरैश कुफ़ार मक्का उन्हनि खे पकतो तव्हां किरां था वञो। हू पंहिंजे वालिद सां गॾु हिकिड़े गाबे जे मथां सवार थी ऐं मदीने शरीफ़ ॾांहुं रवाना थिया। सही। उन्हनि चयो तव्हां किरां था वञो, तव्हां इन जे करे वञो था पंहिंजे नबी ॾे मदीने ॾे ताकी तव्हां जंग बदर में असांजे साम्हूं थी बीही असां सां मुक़ाबिलो कयो, असां सां विढ़ो, असां तव्हांखे मदीने मां न निकिरणु ॾींदासीं, न वञणु ॾींदासीं। हुननि चयो न अहिड़ी का ॻाल्हि कोन्हे। अच्छा अगरि अहिड़ी ॻाल्हि कोन्हे त असां सां वाइदो कयो। हाणे हज़रत हुज़ैफ़ा बिन यमान मुस्लमान आहिनि, ईमान आंदो आहे ऐं साम्हूं जेके आहिनि उहे कुफ़ार ऐं मुशरिकीन आहिनि, जेके मुस्लमाननि जा दुश्मन आहिनि। उन्हनि खे इहा ख़बर आहे त जेके मुहम्मद जा ग़ुलाम, जेके कलमो पढ़ण वारा, कहिड़ो बि मरहलो हुजे उहे पंहिंजे वाइदे जी ख़िलाफ़ वर्जी न कंदा। हुननि वाइदो असां सां वाइदो कयो, तव्हां असांजे साम्हूं बदर में न विढ़ंदो। हुननि चयो ठीकु आहे असां वाइदो कयूं था। पोइ तूं रवाना थिया, बदर में अची मदीने में अची हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सां मुलाक़ात थी। अर्ज़ु कयूं या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांखे का बि शइ विढ़ण खां, जंग में शरीक थियण खां नथी रोके। हिकिड़ी नंढड़ी ॻाल्हि आहे। फरमायो छा ॻाल्हि आहे? या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मके शरीफ़ में असां सां वाइदो वरितो वियो आहे त तव्हां बदर में असां सां न विढ़ंदो, असांजे मुक़ाबले में न ईंदो। साईं जन फरमायो ठीकु आहे, तव्हां पंहिंजे वाइदे खे पूरो करणु तव्हां ते लाज़िम आहे। तव्हां वाइदो पूरो कयो ऐं तव्हां जंग में शरीक नथा थी सघो। असां वटि मशहूरु मुहावरो छा आहे? जंग में इश्क ऐं जंग में सभु कुझु जाइज़ हूंदो आहे, लेकिन इहो मुहावरो इते बि ग़लति साबित थियो। न, हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जंग जे मौक़े ते जिथे सहाबा किराम 313 आहिनि, तमामु घटि तादाद आहे, हिकिड़े फ़र्द जी ज़रूरत आहे, लेकिन न, तव्हां वाइदो करे आया हो, तव्हां वाइदे खे पूरो कयो। असां सां जंग करण जी, असां सां शरीक थियण जी तव्हांखे ज़रूरत। सही सही। अलामा साहब ॾाढो ख़ूबसूरत डिस्कशन आहे ऐं 17 रमज़ान ते त बिलख़ुसूस इन हवाले सां मां ज़िक्र ज़रूरु चाहींदसि त मां करियो अव्हांखे मां घणे खां घणो स्पेस पिणु ॾींदमि। अव्हांजी इजाज़त सां ई मां अॻियां वधणु चाहींदसि। वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो अज़मत रमज़ान में साईं जी तरफ़ नाज़रीन अॻियां वधूं था। नेल्सन पेंट्स जो भरपूर साथ मौजूदु आहे, रंग ज़िंदगी जो, वाइटल जो बि साथ मौजूदु आहे, वाइटल टी, वाइटल पीओ ज़िंदगी जियो, ऐं भरपूर साथ मौजूदु आहे क्विज़ जो, क्विज़ ऐं रमज़ान ताज़गी ऐं मिठास जो बहितरीन मेलाप। ॾिसंदा रहिजो अज़मत रमज़ान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आऊं ॿीहर भली कार चवां थी। चयो वेंदो आहे त इहो मौला काइनात हज़रत अली करमुल्लाह वजह जिन जो कॉल मुबारक बि आहे त इंसान जी ज़िंदगी में हुनजो क़दुरु कयो वञे, छो त जेका शइ हासिलु हूंदी आहे उनजो इंसान खे क़दुरु न हूंदो आहे, या जेका शइ विञाइजी वेंदी आहे उन खां पोइ उनजो क़दुरु पैदा थी वेंदो आहे। ला हासिल जो क़दुरु हूंदो आहे, उनजे बारे में इंसान सोचींदो आहे, इंसान पंहिंजी ज़िंदगी में रिग्रेट्स गॾु करे वठंदो आहे। पर जेका शइ असां वटि मौजूदु हूंदी आहे, असांजी हूंदी आहे, जेके इंसान असांजी ज़िंदगी में हूंदा आहिनि, जेके रिश्ता असां सां गॾु हूंदा आहिनि, उनजो घटि ई क़दुरु पायो वेंदो आहे। इहे तमामु ॻाल्हियूं असांजे साम्हूं ईंदियूं आहिनि। असां जंहिं सोसाइटी में रहूं था, बिहेवियर्स पाण ॾिसंदा आहियूं, त इहे सभु शयूं असांजे साम्हूं ईंदियूं आहिनि त थोरो अजीब बि लॻंदो आहे। उन हवाले सां बि अॼु जे प्रोग्राम में मां ज़रूरु चाहींदसि त अलामा साहब ज़िक्र कनि, पर थोरो पार्ट रहिजी वियो आहे। मां चाहींदसि त अलामा साहब तव्हां उनखे कंप्लीट कयो। ॿी रिवायत जेका मशहूरु जॾहिं सुलह हुदैबिया थी, सुलह थी, हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम साहबा किराम सां गॾु जॾहिं मके शरीफ़ आया उम्रे करण जे लाइ, कुफ़ार रोके छॾियो। वरी उन खां पोइ उते मुआइदो थियो, सुलह थी, उनखे सुलह हुदैबिया चयो वेंदो आहे। उन सुलह ऐं मुआइदे खां फ़ौरन पोइ मुआइदे में तमामु सख़्तु ऐं कड़ा शराइत हुया कुफ़ार मक्का जे तरफ़ां, ऐं साहबा किराम इन जे मथां तमामु ग़म ऐं गुस्से जो इज़हार कनि पिया। ऐं उन में हिकिड़ी इहा शर्त हुई त मके मां अगरि को माण्हू मदीने अचे, तव्हां ॾे अचे, तव्हां उनखे वापसि असांखे मोटाए ॾींदो, भले केरु बि हुजे, मुस्लमान हुजे या असां कुफ़ार मंझा हुजे। इहो मुआइदो जीअं ई मुकमल थियो, एतिरे में ई उते जो उते हज़रत अबू जुंदुल रज़ी अलाह ताला अन्हो अहिड़ी हालत में, याने रतो छाण ऐं पूरे जिस्म में ज़ंजीरुनि सां जकड़ियल पूरो जिस्म, ऐं डोड़ंदा ऐं पंधु कंदा हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी ख़िदमत में अची हाज़िर थिया त मां हाणे हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी उन रहमत मां फ़ाइदो वठंदुसि, हासिलु कंदुसि, ऐं हिननि मां मुंहिंजी जान छुटी पवंदी ज़ालिमनि मां। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे सॼो मामिलो अर्ज़ु कई। साईं जन फरमायो न,
असां हींअर मुआहिदो कयो आहे, असां पंहिंजे मुआहिदे जी ख़िलाफ़ वर्जी नथा करे सघूं। हा हा तूं वापसि मके वञ, छो जो असां मुआहिदे में लिखी चुका आहियूं, उन ते सिग्नेचर थी चुका आहिनि, असांजो अहदो पैमान थी चुको आहे। सही। तूं वापसि वञ, अलाह तबारक व ताला सुभान खां अल्लाह असां जी। दुआगू हूंदासीं, अलाह ताला तुंहिंजे लाइ, अलाह ताला तुंहिंजी मदद कंदो सुभान ऐं अल्लाह। तुंहिंजे लाइ मदद ईंदी। यानी अहिड़े मौक़े ते बि हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजे अहद ऐं पैमान खे न टोड़ियो आहे। अच्छी हिते मां हिकिड़ी तरबियती नंढड़ी ॻाल्हि ज़रूरु अर्ज़ु कंदुसि। जी जी बिस्मिल्लाह। असां जॾहिं घर में अक्सर पंहिंजी औलाद खे, नंढड़नि ॿारनि खे, पंहिंजे वालिदैन खे, भेनरुनि ऐं भाइरनि खे कंहिं शइ जो दिलासो ॾींदा आहियूं, बाबा तूं टॉप कर, असां तोखे हे शइ वठी ॾींदासीं, तोखे हे सहूलियत ॾींदासीं। ऐं जॾहिं हू टॉप करे आयो, असां पंहिंजे कौल खां फिरी वियासीं, असां टाल मटोल कईसीं। सही सही इहा बि हिकिड़ी वाइदे ख़िलाफ़ी आहे। सही बिल्कुलु बिल्कुलु जी। असांखे इहे जेके नंढड़ियूं नंढड़ियूं शयूं असां नंढपिण में पंहिंजे ॿारनि जे ज़हन में इहे अगरि शइ विहारींदासीं त सुभाणे वॾा थी उहे बि ईअं ई कंदा। बिल्कुलु बिल्कुलु ईअं ई आहे, छो त ॿारु ऑब्ज़र्व कंदो आहे बिल्कुलु। ऐं जेको एक्शन हूंदो आहे ॿारु उनखे ॾिसंदो आहे त उनखे ई फॉलो कंदो आहे। ॾाढी ख़ूबसूरत तव्हां ॻाल्हि कई आहे अलामा साहब। अॻियां वधूं था ऐं मोहम्मद नौमान असां सां गॾु मौजूदु आहे। नौमान मां चाहींदसि तव्हां मनातिया कलाम पेश कयो, बिस्मिल्लाह कयो। हर दिल हलऊं मदीने, हितड़े करार ना है, हितड़े सकून ना है, सब कुछ उते हित केर कंहिंजो ना है, हित केर कंहिंजो ना है। हर दिल हलऊं मदीने, हितड़े करार ना है, हितड़े सकून ना है। बचड़न सां गॾिजी हलजे, महबूब साण मिलजे, बचड़न सां गॾिजी हलजे, महबूब साण मिलजे, पहुचण सां मुंहिंजो राणो, पहुचण सां मुंहिंजो राणो, डुखड़ा छॾे थो लाहे, डुखड़ा छॾे थो लाहे। हर दिल हलऊं मदीने, हितड़े करार ना है, हितड़े सकून ना है। मस्जिद नबवी जे अंदर जन्नत जो आहे मंज़र, मस्जिद नबवी जे अंदर जन्नत जो आहे मंज़र, कीअं आशिकनि जी आका, कीअं आशिकनि जी आका, तकदीर थो मटाए, तकदीर थो मटाए। हर दिल हलऊं मदीने,
साडा है रखवाल मदीने विच मिस्कीन गरीब फकीरें दी है वखड़ी भाल मदीने विच असां दर दर ते क्यों धकड़े खाऊं साडा है रखवाल मदीने विच जेदी सफर किथाना गाल बने ओंदी बनदी है गाल मदीने विच ओहो ॾींहं शाल ईंदो नादिल मदीने वेंदो ओहो ॾींहं शाल ईंदो नौमान मदीने वेंदो सालन खौन जिस में सालन खौन जिस में अबड़ो प्यो ना तू ठाए अबड़ो प्यो ना तू ठाए हल दिल हलो मदीने हितड़े करार ना है हितड़े सकून ना है जी सुभान अल्लाह माशाअल्लाह नादिर अली अबड़ो जी नात लिखियल आहे ऐं माशाअल्लाह सां ॾाढो सुठो लिखंदो बि आहे ऐं माशाअल्लाह सुठो पढ़ंदो बि आहे मोहम्मद नौमान तव्हांजी बि इलाही सुठी कोशिशि नादिर मां सम्झां थी लास्ट टाइम असांजे प्रोग्राम में शामिलु थियो हुयो लास्ट खां लास्ट टाइम पूरो रमज़ान शामिलु थियो असांजे प्रोग्राम में ऐं हीअ जॾहिं मदीने शरीफ़ मां वापसि आयो हो उन खां पोइ सिक में हुब में हुन हीअ नात लिखी हुई माशाअल्लाह माशाअल्लाह ॾाढा ख़ूबसूरत बोल आहिनि थैंक यू मोहम्मद नौमान तव्हां आयो ऐं इंशाअल्लाह अॻियां प्रोग्राम्स असांजा आहिनि त कोशिशि कंदासीं तव्हांखे वरी असां चांस ॾियूं थैंक यू सो मच तव्हां असांखे टाइम ॾिनो नाज़रीन असां अॻियां वधंदासीं अज़मत रमज़ान में वक़्तु साही जो थी वियो आहे नेल्सन पैंट्स जो भरपूर साथ मौजूदु आहे रंग ज़िंदगीअ जो ऐं हीअ ट्रांसमिशन अवां ताईं पहुचे पई वाइटल टी जे सहकार सां वाइटल पीओ ज़िंदगी जियो कोइस जो भरपूर साथ मौजूदु आहे कोइस ऐं रमज़ान ताज़गी ऐं मिठास जो बहितरीन मेलाप काॾे न वञिजो ॾिसंदा रहिजो अज़मत रमज़ान नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे ॿीहर भलीकार चऊं था अज़मत रमज़ान में ऐं माह रमज़ान जी इन ट्रांसमिशन सां भरपूर साथ मौजूदु आहे नेल्सन पैंट्स जो रंग ज़िंदगी जो वाइटल टी जो भरपूर साथ मौजूदु आहे वाइटल पीओ ज़िंदगी जो ऐं साथ मौजूदु आहे कोइस जो कोइस ऐं रमज़ान ताज़गी ऐं मिठास जो बहितरीन मेलाप असांखे हिन वक़्तु ॿिया महिमान बि जॉइन करे चुका आहिनि अब्दुल सत्तार सोलंकी साहिबु पाण नात ख़्वान आहिनि अवांखे अज़मत रमज़ान में भलीकार चऊं था ऐं अज़मत रमज़ान में हिकु क़दम अॻियां वधायूं था अलम साहिबु मौजूदु आहिनि अलम साहिबु मां पुछणु चाहींदसि तव्हां खां वालिदेन जा छा फ़राइज़ आहिनि ऐं औलाद जा वरी छा फ़राइज़ आहिनि थोरी हिन ते तव्हां रोशनी विझिजो दीन इस्लाम जी रोशनी में ॿ शयूं आहिनि हिकिड़ो त औलाद जे मथां वालिदैन जा कहिड़ा हुकूक आहिनि ऐं वालिदैन जे मथां औलाद जा कहिड़ा हक़ आहिनि दीन इस्लाम सराहतन इन ॻाल्हि जो इज़हार कयो आहे त जॾहिं ॿारु ॼमे थो त माउ ऐं पीउ जे मथां इहो हक़ु आहे त उनजो सुठो नालो रखनि उनजो अक़ीक़ो कनि उनखां पोइ जेसीं ताईं उहो सिग़र सनी में आहे नंढपिण में आहे उनजी सही परवरिश ऐं सही तरबियत कनि इहे ॿई शयूं हिन में शामिल आहिनि इहे वालिदैन जे मथां हक़ु आहे ॿार जो ऐं ख़ासि तौर ते जेके नियाणियूं आहिनि उन्हनि जी तरबियत ऐं उन्हनि जी परवरिश बल्कि प्यारे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन इन मौक़े ते इहो इरशाद फ़रमायो त जेको माण्हू पंहिंजी नियाणियुनि जी परवरिश करे थो ऐं उहे जवान थियनि थियूं क़यामत जे ॾिहाड़े
उहो शख़्स जेको नियाणियुनि खे सही तरबियत, सही तालीम ऐं सही परवरिश करे वॾो करे थो, क़यामत जे ॾियारे मूं मुहम्मद सां गॾु जन्नत में ईअं हूंदो जीअं हे ॿ आङुरियूं गॾु सुभान आहिनि। अल्लाह, सुभान अल्लाह। त वालिदैन जे मथां इहो लाज़िम आहे औलाद जी सही तालीम ऐं तरबियत। ऐं तालीम मां छा मुराद आहे? तालीम मां मुराद सिर्फ़ु स्कूल जी तालीम, यूनिवर्सिटी ऐं कॉलेजिस जी तालीम मुराद न आहे। उनजी जेका अख़लाक़ी तालीम आहे, जेके मुआशरती अक़दार आहिनि, उहे बि उन्हनि खे सेखारणु खपनि। जेके असांजा अख़लाक़ियात, एथिक्स जेके असांखे दीन इस्लाम जेको असांखे ॿुधाए थो, इंसानियत जा आदाब कहिड़ा आहिनि, मुस्लमाननि जा आदाब कहिड़ा आहिनि, वॾनि ऐं नंढनि जा आदाब कहिड़ा आहिनि, इहे सभु शयूं उनखे सेखारे। उनखां पोइ जेका औलाद आहे, औलाद जॾहिं जवान ऐं बुलूगत ताईं पहुचे थी, उनखां पोइ वालिदैन जे मथां जेका वॾी ज़िमेदारी आहे उहा तक़रीबन सम्झो ख़तमु थी वञे थी। उनखां पोइ मरहलो शुरू थिए थो औलाद जो। हाणे औलाद खे वालिदैन सां कीअं वर्ताव रखिणो आहे? जी हा। वालिदैन अगरि उनखे कंहिं नाजाइज़ या कंहिं ग़लति कमु या हराम कम जी तरफ़ मबज़ूल कनि था, राग़िब कनि था, त शरीअ इस्लामिया इहो चवे थी त तव्हां वालिदैन जो चयो न मञो। अगरि अलाह ताला जी नाफ़रमानी जो हुकुम ॾियनि था, कंहिं गुनाह कबीरा जो हुकुम ॾियनि था, कंहिं बुरे कम जे हुकुम जो हुकुम ॾियनि था, उहो हुकुम उहा औलाद न मञींदी, बल्कि उते अलाह तबारक व ताला जो जेको हुकुम हूंदो उहो मथां हूंदो, उनखे फॉलो करणु लाज़िमी आहे। बिल्कुलु सही। अगरि बिलफर्ज़ ग़ैर शरई हुकुम कोन्हे, को ॿियो हुकुम आहे, उन जे मथां यानी दीन इस्लाम जे मथां को फ़र्क़ु नथो पवे, पोइ औलाद जे मथां लाज़िम आहे त पंहिंजे वालिदैन खे फॉलो करे। ऐं क़ुरान मजीद में अलाह तबारक व ताला ख़ासि तौर ते इहा ताक़ीद फ़रमाई आहे, यानी पंहिंजी ज़ात खे, अलाह तबारक व ताला जी तौहीद, उन जी ज़ात खे मञण खां पोइ जेको सभ खां पहिरीं अलाह ताला हुकुम ॾिनो, उहो इहो हुकुम ॾिनो तव्हां पंहिंजे वालिदैन जी फ़र्माबरदारी कयो। बेशक बेशक। ऐं उन जेॾीमहिल उहो सिग़िर पंहिंजे किबिर में यानी पोड़प में पहुचनि त एतिरो उन्हनि जो ख़्यालु रखो, एतिरो ख़्यालु रखो जो उन्हनि खे तव्हां उफ़ बि न चओ, उन जे कंहिं हुकुम जी ख़िलाफ़ वर्ज़ी न कयो, उनखे कंहिं क़िस्म जी तकलीफ़ न ॾियो, न पंहिंजे हथ सां, न पंहिंजी ज़ुबान सां, न पंहिंजे रवैये सां। पंहिंजे रवैये सां बि उन्हनि खे तकलीफ़ न आहे ॾियणी। ऐं क़ुरान मजीद में अलाह ताला इहो लफ़्ज़ इरशाद फ़रमायो, उफ़्यूं वला तनहरहुमा वक़ुल लहुमा क़ौलन करीमा। ऐं उन्हनि जे लाइ तव्हां सुठी ॻाल्हि चओ, सुहिणी ॻाल्हि चओ, अगरचे तव्हांखे उहा नागवार गुज़रे थी। असां अक्सर ॾिसूं था मुआशिरे में जॾहिं पीउ ऐं माउ पोढ़ो थियनि था, वॾी उमिरि में ॼमार में पहुचनि था, त पोइ ज़ाहिर आहे इंसान खे ओॾीमहिल कुझु ॻाल्हाइण जी वधीक आदत पइजी वञे थी। घणे ॻाल्हाइण जी हिकिड़ी आदत इंसान जी फितरत आहे, वॾी उमिरि में इहो थींदो आहे। औलाद खे बर्दाश्त कोन्हे, बाबा मां घणो न ॻाल्हाए, मूंखे घणो बर्दाश्त कोन थिए तुंहिंजो ॻाल्हाइण। शरीयत इस्लामिया मना करे थी, तव्हां पंहिंजे वालिदैन खे नथा करे चई सघो। अगरि तव्हां उन्हनि जी उन ॻाल्हि खे जेका ड्रेग वारी आहे तव्हां ॿुधंदव त अल्लाह तबारक व ताला तव्हांजी औलाद खे तव्हांजे लाइ फर्माबरदार बणाईंदो। सुभान अल्लाह जी, सुभान अल्लाह, माशाअल्लाह, ॾाढो ख़ूबसूरत अंदाज़ में अव्हां बयानु फरमायो आहे। अल्लाह साहब, मूंखे पर्सनली बि ईअं महसूसु थींदो आहे त जॾहिं औलाद वॾो थी वेंदो आहे, उहो वालिदैन जे साम्हूं तमामु जॾहिं वॾो थी वेंदो आहे ऐं उहो पंहिंजा फ़ैसिला ॿुधाइणु लॻंदो आहे या उन्हनि खे ग़लति करार ॾींदो आहे उन्हनि जे साम्हूं, उन सां तमामु घणो हिकिड़ो त ज़हनी बीमारियूं बि जनम वठनि थियूं। ऐं मां ईअं नथी चवां, दुनिया जा साइकोलॉजिस्ट ईअं चवनि था त वॾनि जे साम्हूं तमामु वॾो जॾहिं इंसानु बणिजी वेंदो आहे त पोइ घरनि में घणा मसइला उतां खां बि जनम वठंदा आहिनि। ऐं जीअं बेपाड़ी वल हूंदी आहे न, त उहा वधंदी वेंदी आहे, ख़तमु न थींदी आहे, त उहो मसइला ईअं ई जनम वठंदा आहिनि, उहे ख़तमु थियण जो नालो कोन वठंदा आहिनि। सो सब्र ऐं तहमुल ॾाढो ज़रूरी आहे ज़िंदगी खे ख़ूबसूरत बनाइण जे लाइ, पंहिंजे घर खे ख़ूबसूरत बनाइण जे लाइ। अच्छा जी, कारी साहब मौजूदु आहिनि, कारी मिर्ज़ा इज़हार बैग साहब। मां चाहींदसि त नातिया कलाम कारी साहब अव्हां पेश कयो विज्ञान में। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। मुझ
खताकार सा इंसान मदीने में रहे, मुझ खताकार सा इंसान मदीने में रहे, बन के सरकार का मेहमान मदीने में रहे, बन के सरकार का मेहमान मदीने में रहे। याद आती है मुझे अहले मदीना की वो बात, याद आती है मुझे अहले मदीना की वो बात, जिंदा रहना हो तो इंसान मदीने में रहे, जिंदा रहना हो तो इंसान मदीने में रहे, बन के सरकार का। और दूर रह कर भी उठाता हूँ हुजूरी के मजे, दूर रह कर भी उठाता हूँ हुजूरी के मजे, मैं यहाँ हूँ मेरी जान मदीने में रहे, मैं यहाँ हूँ मेरी जान मदीने में रहे। और यूं अदा करते हैं उशाक मोहब्बत की नमाज, यूं अदा करते हैं उशाक मोहब्बत की नमाज, सजदा काबे में है और ध्यान मदीने में रहे, सजदा काबे में है और ध्यान
मदीने में रहे। छोड़ आया हूँ दिलो जान ये कह कर आज़म, छोड़ आया हूँ दिलो जान ये कह कर आज़म, आ रहा हूँ मेरा सामान मदीने में रहे। आ रहा हूँ मेरा सामान मदीने में रहे। सुभान अल्लाह जी, सुभान अल्लाह, माशाअल्लाह जी, माशाअल्लाह। छा असांखे ब्रेक जी तरफ़ अॻियां वधिणो आहे। ब्रेक जो वक़्तु थी वियो आहे, साई जो वक़्तु थी वियो आहे। अज़मत रमज़ान सां भरपूर साथ मौजूदु आहे नेल्सन पेंट्स जो। नेल्सन पेंट आला मयार जो नेशनल पेंट ब्रांड आहे, रंग ज़िंदगीअ जो। ऐं साथ मौजूदु आहे वाइटल टी जो, वाइटल पियो ज़िंदगी जियो। क्विज़ जो साथ मौजूदु आहे, क्विज़ ऐं रमज़ान ताज़गी ऐं मिठास जो बहितरीन मेलाप। नाज़रीन ॾिसंदा रहिजो अज़मत रमज़ान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर भली कार चवां थी। अज़मत रमज़ान में माह रमज़ान जी इहा ख़ूबसूरत ट्रांसमिशन जेका लाइव वहां ताईं पहुचे पई, हिन सां भरपूर साथ मौजूदु आहे नेल्सन पेंट्स जो, रंग ज़िंदगी जो। नेल्सन पेंट आला मयार जो नेशनल पेंट ब्रांड आहे। ऐं गॾो गॾु भरपूर साथ मौजूदु आहे वाइटल टी जो, वाइटल पियो ज़िंदगी जियो। उन खां अलावा क्विज़ जो भरपूर साथ मौजूदु आहे, क्विज़ ऐं रमज़ान ताज़गी ऐं मिठास जो बहितरीन मेलाप। असां प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधणु चाहियूं था। अल्लामा ताहिरुल ताहिरी साहब मौजूदु आहिनि। अॼु माशाअल्लाह असां अॼु हिकु ख़ूबसूरत किरदार ते असां ॻाल्हाईंदासीं ऐं उहो ख़ूबसूरत किरदारु हूंदो हज़रत अली फ़ातिमा बिनते असद रज़ी अल्लाह ताला अन्हा। ऐं अॼु वुमेंस डे बि आहे। तमामु ख़वातीन खे उन्हनि जो ॾींहुं मुबारक हुजे। यकीनन जेकॾहिं ख़वातीन जे किरदार ते ॻाल्हायो वञे त ॾाढो वॾो टॉपिक आहे। उन ते जेकॾहिं ॻाल्हाइबो त असांखे घणो टाइम बि घुरिजे थो, पर मां चाहींदमि त अॼु इन ख़ूबसूरत असां किरदार ते ॻाल्हायूं। अॼु उन्हनि जी रहलत बि आहे। अल्लामा साहब मां चाहींदसि त इन किरदार ते अव्हां अॼु ॻाल्हायो। हज़रत फ़ातिमा बिनते असद रज़ी अल्लाह ताला अन्हा बनु हाशिम ख़ानदान मंझां हुयूं ऐं हिकिड़ी तमामु घणी इज़्ज़ो इनकिसारी वारी, हक़ीक़त पसंदाना ख़्यालात ऐं अफ़कार रखण वारी, आबिदा ऐं ज़ाहिदा, अल्लाह ताला जी बानी ऐं ग़रीबनि जो ख़्यालु रखण वारी ऐं नंढनि जो ख़ासि तौर ते ख़्यालु ऐं उन्हनि ते शफ़क़त करण वारी हिकिड़ी ज़ात हुई। हज़रत फ़ातिमा बिनते असद रज़ी अल्लाह ताला अन्हा मके शरीफ़ में उन्हनि ईमान आंदो हो ऐं बनु हाशिम शुरू खां वठी रोज़ अव्वल खां हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जी मुआवनत कई ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे इब्तिदाई जेको मरहलो हो उन में फैसिलिटेट कयो ऐं उन्हनि जो दिफ़ा कयो ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जा हमेशह खां ख़ैर ख़्वाह रहिया। मके शरीफ़ में ईमान आंदो ऐं उन ख़ुशि नसीब माण्हुनि मंझां ऐं शख़्सियात मंझां हुयूं। पहिरीं जेका ख़ातून जंहिं हिजरत कई उहा हज़रत फ़ातिमा बिनते असद रज़ी अल्लाह ताला अन्हा मदीने तरफ़ उन्हनि हिजरत फ़रमाई ऐं तक़रीबन 4 हिजरी में हिजरत वारे 4थे साल ग़ालिबन हज़रत फ़ातिमा बिनते असद रज़ी अल्लाह ताला अन्हा जो विसाल थिए थो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फ़रमाइनि था जॾहिं मां नंढो हुउसि, नंढपिण में हुउसि त हज़रत फ़ातिमा पाण न खाईंदी हुई, मूंखे खाराईंदी हुई ऐं पाण पुराणा कपिड़ा पुराणो लिबास पाईंदी हुई ऐं मूंखे नओं लिबास पहिराईंदी हुई। ऐं मुंहिंजी अमड़ खां पोइ, आमिना खां पोइ अगरि मुंहिंजी का माउ आहे त उहा फ़ातिमा बिनते असद आहे। ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम हर रोज़ मंझंदि जे टाइम ते घर तशरीफ़ वठी वेंदा हुआ हज़रत फ़ातिमा बिनते असद जे ऐं उते कुझु देरि आराम फ़रमाईंदा हुआ, यानी रोज़ उन्हनि जी ज़ियारत जे लाइ वेंदा हुआ। ऐं जॾहिं संदन विसाल थियो त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे तमामु घणो सदमो पहुतो ऐं हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम अहिड़ो अमल कयो जेको ज़िंदगी में कॾहिं बि कोन दोहरायो हो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम क़बर पाण खोटरी, पाण क़बर तयारु फ़रमायूं
जी ऐं हाँ। क़बर मुबारक में पाण लेटिया जी हाँ, जी ऐं हाँ। लेटी ऐं दुआ घुरियूं, या रहमान राहिमीन, या अल्लाह हिन पंहिंजी बानी फ़ातिमा बिनते असद जी बख़्शिश फरमा ऐं हिन क़बर में हुन जे लाइ आसानी फरमा। अहिड़े तरह जूं दुआऊं हाँ, हुज़ूर बेशक, अलैहिस्सलाम बेशक, फरमायूं। बेशक। हुज़ूर अलैहिस्सलाम खां पुछियो वियो, या रसूल अल्लाह, तव्हां पहिरीं त कॾहिं ईअं न कयो आहे? फरमायो, हीअ मुंहिंजी माउ आहे, हा, हा। मां इन जे लाइ क़बर में सुतुसि ताकी क़बर जेका हर मोमिन खे ईअं दॿाईंदी आहे जी हाँ, जी ऐं हाँ। भिचींदी आहे त उन में तख़फ़ीफ़ थी सघे, मुंहिंजी अम्मा फ़ातिमा खे का तकलीफ़ न थिए। तकलीफ़ न पहुचे, ऐं बेशक, वरी सुभान जॾहिं अल्लाह। तकफ़ीन थी त हुज़ूर अलैहिस्सलाम पंहिंजो पहिरियाण मुबारक ॾिनो त मुंहिंजी अम्मा खे ही मुंहिंजो पहिरियाण पारायो, ताकी अल्लाह तबारक व ताला इन जे सदक़े में, यानी मतिलबु मक़सदु इहो हो त इन जे सदक़े में अल्लाह तबारक व ताला इन्हनि जी हतमी बख़्शिश ऐं हा, मग़फ़िरत हा, फरमाए ऐं जन्नतुल फिरदौस में जॻह अता फरमाए। जी, जी। हज़रत फ़ातिमा बिनते असद रज़ी अल्लाह तआला अन्हा जी औलाद मां ख़ासि तौर ते हज़रत अलीउल मुर्तज़ा शेर ख़ुदा रज़ी अल्लाह तआला अन्हो, हज़रत जाफ़र रज़ी अल्लाह तआला अन्हो, हज़रत अक़ील रज़ी अक़ील अल्लाह तआला अन्हो, रज़ी अल्लाह तआला। हज़रत उम्मे हानी रज़ी अल्लाह तआला अन्हा, हा, हा। इहे संदन ख़ासि तौर ते उहे किरदार आहिनि जिन माशरे में अची अहम किरदारु अदा कयो ऐं सहाबा किराम खे लीड कयो ऐं वॾी शख़्सियात में शामिल आहिनि ऐं तमामु मथां ऐं वॾो मक़ाम रखनि था। हुज़ूर अलैहिस्सलाम खे अम्मा फ़ातिमा बिनते असद रज़ी अल्लाह तआला अन्हा जो जेतिरो सदमो पहुतो, एतिरो ॿिए कंहिंजो बि शायदि सदमो न पहुतो हुजे। हुज़ूर अलैहिस्सलाम इहो बि फरमायो, जी हाँ। फ़ातिमा बिनते असद मुंहिंजी आमिना खां पोइ माउ आहे। जी हाँ। ऐं ख़ासि तौर ते उन्हनि शयुनि खे ज़िक्र फरमाईंदा हुआ जेके नंढपिण में थियूं, नंढपिण में जेके हुज़ूर अलैहिस्सलाम सां हुननि ख़ैर ख़्वाही कई, सुभान हुन अल्लाह। लिबास जे अंदाज़ में, जी खाधे हाँ। पीते जे अंदाज़ में, रहण सहण जे जी अंदाज़ हाँ, में, ख़ैर ख़्वाही जे हवाले ख़ैर सां मां ख़्वाही जे चाहींदसि त अंदाज़ में। अव्हां ज़रूरु ॻाल्हाइजो, पर अव्हां जी इजाज़त सां ई मां अॻियां वधणु चाहींदसि। माशाअल्लाह सां असां वटि मोहम्मद ज़ैनुल आबिदीन बि मौजूदु आहे ऐं ज़ैन जीअं ट्रांसमिशन स्टार्ट कई आहे, मुंहिंजी बार बार नज़र ज़ैन ते वञे पई ऐं ज़ैन जॾहिं बि प्रोग्राम में मौजूदु हूंदो आहे त उहो मूंखे ईअं महसूसु थींदो आहे शिदत सां पंहिंजे टर्न जो वेट करे रहियो हूंदो आहे। सो यस, तव्हांजो टर्न अची वियो आहे। माशाअल्लाह सां मां चाहींदसि त तव्हां नातिया कलाम पेश कयो। कारी साहब, मां चाहींदसि त माइक तव्हां ज़ैन ताईं पहुचायो। जी प्लीज़। बालगल उला बेकमालिही बलगल उला बेकमालिही कशफा दुजा बे जमालिही सुना जमीओ खिसालिही सल्लू अलैहि वालिही सल्लू अलैहि वालिही हलीमा मां तुझे भागन ता सदके तो मदनिया जो पिंगोल डायो बूंदो हलीमा मां तुझे भागन ता सदके तो मदनिया जो पिंगोल डायो बूंदो लोड्यो बूंदो लोड्यायो बूंदो हलीमा अमा तुझे भागन ता सदके कदे प्यार मां पंहिंजी बाहुन में आणे हलीमा मां तुझे भागन ता सदके कदे प्यार मां पंहिंजी बाहुन में आणे
छिके पंहिंजे सीने सां लायो हूंदो तो मदनिया जो पींगो लुॾायो हूंदो लोॾियो हूंदो लुॾायो हूंदो हलीमा अमा तुंहिंजे बागनि तां सदके तो वीजार सिंगारे पाराए सुरमो हलीमा अमा तुंहिंजे बागनि तां सदके तो वीजार सिंगारे पाराए सुरमो तो खाड़िया खिलोड़े खिलायो हूंदो तो मदनिया जो पींगो लुॾायो हूंदो लोॾियो हूंदो लुॾायो हूंदो हलीमा अमा तुंहिंजे भागनि तां सदके तो मदनिया जो पींगो लुॾायो हूंदो। सुभान अल्लाह जी माशाल्लाह माशाल्लाह ज़ैन सुठो तव्हांजो आवाज़ु आहे तव्हां सुठे तरीक़े सां प्रैक्टिस कंदा रहो था ऐं मां ॿुधाए चुकी आहियां त ज़ैन दिलि जे नूर सां ॾिसंदो आहे ज़ैन स्टडी तमामु सुठी करे पियो क़ुरान पाक खे हिफ़्ज़ करे पियो ऐं इहा पिणु हिकिड़ी तरबियत हूंदी आहे यकीनन जॾहिं तव्हांजे घर में डिफरेंटली एबल ॿार आहे त उनखे तव्हां कीअं उनखे पंहिंजे उन तरबियत में आणियो कीअं वक़्तु ॾियो ऐं कहिड़े तरीक़े सां उनखे ट्रीट करियो मां चाहींदसि त ईंदड़ प्रोग्राम में असां बिलख़ुसूस हिन हवाले सां बि ज़िक्र ज़रूरु करियूं वक़्तु थी वियो आहे ब्रेक जो असांखे छा ब्रेक जी तरफ़ अॻियां वधिणो आहे व्यूअर्स शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो वक़्तु थी वियो आहे अज़मत रमज़ान में भरपूर साथ मौजूदु आहे नेल्सन पेंट्स जो रंग ज़िंदगी जो वाइटल टी जो भरपूर साथ मौजूदु आहे वाइटल पीओ ज़िंदगी जियो ऐं अज़मत रमज़ान सां भरपूर साथ मौजूदु आहे कोइस ऐं रमज़ान ताज़गी ऐं मिठास जो बहितरीन मेलाप ॾिसंदा रहिजो अज़मत रमज़ान नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चऊं था अज़मत रमज़ान में माह रमज़ान जी स्पेशल ट्रांसमिशन अवां ताईं लाइव पहुचाए वञे पई जंहिंसां भरपूर सहकार नेल्सन पेंट्स जो मौजूदु आहे नेल्सन पेंट आला मयार जो नेशनल पेंट ब्रांड आहे रंग ज़िंदगीअ जो ऐं भरपूर साथ मौजूदु आहे वाइटल टी जो वाइटल पीओ ज़िंदगी जियो उनखां अलावा अज़मत रमज़ान सां भरपूर साथ मौजूदु आहे क्विज़ जो क्विज़ ऐं रमज़ान ताज़गी ऐं मिठास जो मेलाप अच्छा जी असांजे प्रोग्राम में हिन वक़्तु जेके असांजा आयल मोज़िज़ महिमान मौजूदु आहिनि अब्दुल सत्तार सोलंगी साहब पाण नुशुर खां असांजे प्रोग्राम में शरीक थिया आहिनि तव्हांखे दिलि जी गहराई सां पहिरियों मां भली कार चवणु चाहींदमि अज़मत रमज़ान में ऐं मां चाहींदसि त नातिया कलाम वहाँ पेश कयो बिस्मिल्लाह कयो सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह हाँ मात सरकार मदीना जियता चाहियां थो मात सरकार मदीना जियता चाहियां थो पंहिंजे दर्द पंहिंजे मर्ज़ पंहिंजे दर्द पंहिंजे मर्ज़ जी दवा चाहियां थो मात सरकार मदीना जियता चाहियां थो न की ज़र न ज़मीनो न बंगला गुरज न की ज़र न ज़मीनो न बंगला गुरज आया
मिस्कीन फ़क़ीरीअ खे सदा चाहियां थो। मां त सरकार मदीना जी अता चाहियां थो। कठे जी जल ऐं बचन सां ही सना ख़्वान घुरा। कठे जी जल ऐं बचन सां ही सना ख़्वान घुरा। तुझे दीदार सिवा ॿियो न मिठा चाहियां थो। मां त सरकार मदीना जी अता चाहियां थो। घुरा दम दम थो दुआऊं थी करीमल जो मरां। घुरा दम दम थो दुआऊं थी करीमल जो मरां। थिए मक़बूल मुंहिंजी शाल दुआ चाहियां थो। है मां त सरकार मदीना जी अता चाहियां थो। तुझी सार है जानवाज़ण पियो सदा शेर लिखे। तुझी सार है जानवाज़ण पियो सदा शेर लिखे। आ ज़बरदस्त ज़ुबां ते ही सना चाहियां थो। मां त सरकार मदीना जी अता चाहियां थो। पंहिंजे दर्द पंहिंजे मर्ज़ पंहिंजे दर्द पंहिंजे मर्ज़ जी दवा चाहियां थो। मां त सरकार मदीना जी अता चाहियां थो। सुभान अल्लाह, माशाअल्लाह। सुभान अल्लाह। असां अॻियां वधंदासीं। अल्लामा साहब मौजूदु आहिनि। अल्लामा साहब, असां ॾिसंदा आहियूं त हाणे घिटी घिटी में हिकिड़ो गज़ागर ज़रूरु मौजूदु हूंदो आहे। हिकिड़ो उहो पर्सन मौजूदु हूंदो आहे जंहिंखे असां बि सम्झंदा आहियूं त नीड आहे, उहो घुरी रहियो हूंदो आहे। तव्हां अॻियां वञो, तव्हांखे ॿी घिटीअ में पर्सन मिलंदो जेको घुरी रहियो हूंदो आहे। मां चाहींदसि त गदागिरी जे हवाले सां तव्हां थोरो बयानु फ़रमायो त इस्लाम इन सॼी इन पूरे पर्सपेक्टिव खे ॾिसजे थो, इस्लाम इन खे कीअं बयानु कयो आहे? सभ खां पहिरीं इहा वज़ाहत कंदो हलां त दीन इस्लाम में गदागरी जाइज़ कोन्हे। जी। कंहिं बि शख़्स खे इहा इजाज़त कोन्हे त रोड ते बीही, रस्ते ते बीही, मस्जिद जे ॿाहिरां बीही, स्कूल जे ॿाहिरां बीही, या जिथे मुसलमाननि जो मेड़ाको थिए थो उन मेड़ाके जे ॿाहिरां बीही घुरे, ख़ैरात घुरे, सदको घुरे, ज़कात घुरे, या अलाह ताला जे नाले ते का शइ घुरे। दीन इस्लाम इन जी मुमानियत करे थो ऐं इहा सभ खां वॾी ज़िमेदारी असांजी सल्तनत जी आहे, असांजी हुकूमत जी आहे त उहो इन शइ ते कंट्रोल करे ऐं अहिड़ा असबाब पैदा न करे जो माण्हू मजबूर थी वञनि। यानी ॿ शयूं आहिनि। हिकिड़ो त माण्हू जेको आहे उहो गदागरी करे थो, वरी उन जा अगरि असां अवामिल ॾिसूं, उन जा असबाब ॾिसूं, उहे कहिड़ा आहिनि। उन जा जेके असबाब आहिनि उहा महांगाई जो हुजणु आहे, बेरोज़गारी जो वधणु आहे। इहे सभु शयूं जेके आहिनि उहे उनखे परवान चढ़ाइनि थियूं, उनखे उनजो वजूद इतां शुरू थिए थो। इन मौक़े ते इहा हदीस शरीफ़ हुज़ूर अलैहिस्सलाम जन जी इहो वाक़ियो ख़ासि तौर ते ज़िक्र करणु चाहींदुसि। हुज़ूर अलैहिस्सलाम जी बारगाह में हिकिड़ो शख़्स अंसारी उहो आयो ऐं हुज़ूर अलैहिस्सलाम उते जेके मजमो वेठो उते सवाल कई। हुज़ूर अलैहिस्सलाम उन खां पुछियो, अमा शैउन फी बैतिक, छा तुंहिंजे घर में का शइ मौजूदु आहे? हुन चयो, नाम, हा या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुंहिंजे घर में 2 शयूं आहिनि। हिकिड़ो कंबल आहे या टाट ॿोरी वांगुरु या कंबल वांगुरु का शइ,
अधु हेठि विछाईंदा आहियूं, अधु वरी उनजो पासो वराए मथां विझंदा आहियूं। सही। ऐं ॿियो काठीअ जो प्यालो आहे पाणी पीअण जे लाइ, का बि शइ पीअण जे लाइ। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो इहे ॿई शयूं तूं खणी आ, उहो खणी आयो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो उनजी इजाज़त सां त आहे को जेको हिन खे ख़रीद करे ॿिन्ही शयुनि खे। हिकिड़ो शख़्स उथियो सहाबनि मां, अर्ज़ु कई या रसूल अल्लाह मां हिकिड़े दिरहम में हिन खे ख़रीद करियां थो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम वरी ॿोली लॻाई, आहे को शख़्स जेको हिन खां वधीक को ॾे। ॿियो सहाबी उथियो, उन चयो या रसूल अल्लाह मां इन खे ख़रीद कयां थो, इश्तरई तो बिदिरहमैन, 2 दिरहम में, 2 रुपयनि में मां ख़रीद कयां थो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम उहे पैसा वठी उनखे ॾिना ऐं फरमायूं वञी तूं कुहाड़ो वठी आ। उहो कुहाड़ो वठी आयो, उनजो फल ऐं गन खां बग़ैर जेको हूंदो आहे हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम वटि खणी आयो। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजनि मुबारकनि हथनि सां उन कुहाड़े में गन विधो ऐं फरमायूं हाणे तूं वञ झंग में काठियूं वढ ऐं काठियूं वढी वरी बाज़ार में वञी खपा, वरी कुझु ॾींहंनि खां पोइ मूं वटि ज़रूरु अचिजांइ। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खां मोकिलाए उहो शख़्स वियो आहे, काठियूं करे उन बाज़ार में विकिणियूं आहिनि। हिकिड़ी रिवायत में हिकिड़ो हफ़्तो, हिकिड़ी रिवायत में 15 ॾींहंनि खां पोइ जो ज़िक्र अचे थो त उहो शख़्स हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम वटि मोटियो। फरमायूं ॿुधाए छा सूरत हाल आहे? या रसूल अल्लाह मूं वटि पैसा बि कैश बि मौजूदु आहे, घर में अटो बि मौजूदु आहे ऐं घर में क्रॉकरी जो सामान यानी थांव बि मौजूदु आहे, सहूलत जो सामान मौजूदु आहे ऐं मूं वटि कैश बि मौजूदु आहे। साईं जन फरमायो तुंहिंजी पहिरीं जेका हालत हुई उहा बहितर आहे या अॼु वारी जेका हालत आहे उहा बहितर आहे? त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम असांखे अमली तौर ते करे ॾेखारियो त जेको गदागरी करे थो, जेको पिने थो, उनजी हौसला शिकनी करणु खपे, बल्कि उनखे सही सिमत लॻाइणु खपे, उनखे बिज़नेसमैन बणाइणु खपे, उनखे ताकी उहो मज़दूरी करे, महिनत करे, मुशक़त करे ऐं पंहिंजे मुआश खे बहितर बणाए। बल्कि हिकिड़ी अञा ॿी हदीस हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम जन जी बारगाह में हिकिड़ो शख़्स आयो, हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम सां जॾहिं मुसाफ़ो कयईं ऐं मुसाफ़ो कयईं त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे खुहरी लॻी, खल जेका हथ जी तिरी। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम पुछो तव्हांजे हथ में ई जेकी खैराण आहे इहा छाजी आहे? या रसूल अल्लाह मां महिनत कश आहियां, मज़दूर आहियां, मज़दूरी कंदो आहियां, हथोड़े सां पथर कुटींदो आहियां, इहे उनजो निशान आहे। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम उनजे हथ खे खणी ऐं उहो हथ पंहिंजे सीने मुबारक ते लॻायऊं ऐं उनखे चुमी ॾिनऊं, बोसो ॾिनऊं ऐं इहो बोसो ॾेई करे असांखे ॿुधायूं जेको उम्मत जो मज़दूर आहे, महिनत कश आहे, मुशक़त वारो आहे, उनजे पंहिंजे नबीअ जे साम्हूं उनजी इहा अज़मत आहे त उनजा हथ चुमण जे क़ाबिल आहिनि, उनजा हथ सीने सां लॻाइण जे क़ाबिल आहिनि। त हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम खे, दीन इस्लाम खे उहो माण्हू पसंदि आहे जेको महिनत ऐं मुशक़त करे कमाए थो। उहो कॾहिं बि माण्हू पसंदि कोन्हे जेको हथ फैलाए ख़ैरात घुरे थो, अलाह ताला जे नाले ते पिनंदो वठे थो, इहो अलाह ताला खे पसंदि कोन्हे। माशाअल्लाह माशाअल्लाह, ॾाढो ख़ूबसूरत अंदाज़ में बयानु फरमायो आहे। ऐं असां हूअं बि अलामा साहब नोटिस कंदा आहियूं त जेको घुरंदड़ हूंदो आहे उहो माशाअल्लाह सां हेल्दी पर्सन हूंदो आहे। हेल्दी पर्सन जॾहिं साम्हूं अची करे घुरे थो यानी ख़बर पवंदी आहे त हीउ हक़दार कोन आहे। ऐं जॾहिं तव्हांजे अंदरि मां इहा ॻाल्हि ज़ाहिर थिए पई, तव्हांखे अंदरि मां गवाही मिले पई त पोइ यकीनन उहो पर्सन हक़दार कोन हूंदो आहे। अच्छा जी, वधीक असां डिस्कस खे अॻियां वधायूं था पर वक़्तु थी वियो आहे शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो। सो अज़मत रमज़ान में मां साही जी तरफ़ अॻियां वधंदसि। नेल्सन पेंट्स जो भरपूर साथ मौजूदु आहे, रंग ज़िंदगी जो, वाइटल टी जो साथ मौजूदु आहे, वाइटल पीओ ज़िंदगी जियो। अज़मत रमज़ान में साथ मौजूदु आहे क्विज़ जो ऐं रमज़ान क्विज़ ऐं रमज़ान ताज़गी ऐं मिठास जो बहितरीन मेलाप। ॾिसंदा रहिजो अज़मत रमज़ान। नाज़रीन सभिनी ॾिसंदड़नि खे भली कार चवां थी, अज़मत रमज़ान में माह रमज़ान जी हिन स्पेशल ट्रांसमिशन सां नेल्सन पेंट्स जो भरपूर साथ मौजूदु आहे, रंग ज़िंदगी जो, वाइटल टी जो साथ मौजूदु आहे, वाइटल पीओ ज़िंदगी जियो ऐं भरपूर साथ मौजूदु आहे क्विज़ जो। क्विज़ ऐं रमज़ान जो जेको साथ हूंदो आहे उहो यकीनन ॾाढो सुठो हूंदो आहे ऐं हर घर में क्विज़ दस्तरख़्वान ते ज़रूरु मौजूदु हूंदो आहे। अच्छा, रहमत जो अशरो
हीअ अशरो पंहिंजी मोकिलाणी ते आहे, अॼु सतो रोज़ो आहे। ऐं मूं जॾहिं पहिरें रोज़े ते जॾहिं मां हिते मौजूदु हुयमि ऐं जॾहिं मुंहिंजो पहिरियों इंट्रो हुयो त मूं इहा ई ॻाल्हि हाईलाइट कई त हीअ रमज़ान जेको आहे ॾाढो जल्दी गुज़री वेंदो आहे। सुठो जेको वक़्तु हूंदो आहे न उहो असां ऑब्ज़र्व कंदा आहियूं ॾाढो जल्दी गुज़री वेंदो आहे, पर जेको ॾुखियो वक़्तु हूंदो आहे हुनजी ख़बर पवंदी आहे, पल पल जी असांखे ख़बर पइजी रही हूंदी आहे। त माहे रमज़ान जो उहो महीनो आहे जेको ॾाढो ख़ूबसूरत आहे, जंहिंमें सुहिणे अंदाज़ में पाण इबादतूं कंदा आहियूं, घर में सुठो टाइम ॾींदा आहियूं। दस्तरख़्वान ते जेको समाउ हूंदो आहे उहो यकीनन ॾाढो ख़ूबसूरत हूंदो आहे। सहरी जो जेको वक़्तु हूंदो आहे उहो ॾाढो सुठो हूंदो आहे। इफ़्तार जो वक़्तु उहो ई दस्तरख़्वान, त उते जेको टाइम गुज़री रहियो हूंदो आहे उहो बेहदि ख़ूबसूरत अंदाज़ में गुज़री रहियो हूंदो आहे। उनखां पोइ इबादत में जॾहिं मशग़ूल थींदा आहियूं त यकीनन पूरो जो पूरो महीनो ख़बर कोन पवंदी आहे, अखि छिंभ में गुज़री वेंदो आहे। अच्छा अलामा साहब, कारी साहब मौजूदु आहिनि, पहिरीं उन्हनि खां असां नातिया कलाम ॿुधंदासीं। कारी मिर्ज़ा इज़हार बैग साहब मौजूदु आहिनि, मां चाहींदसि तव्हां नातिया कलाम पहिरीं पेश कयो त पोइ असां पंहिंजे प्रोग्राम जी तरफ़ अॻियां वधंदासीं। जी बिस्मिल्लाह कयो। सल्लल्लाहु अलैका या रसूल अल्लाह वसल्लम अलैका या हबीब अल्लाह। जब मस्जिद नबवी के मीनार नजर आए, जब मस्जिद नबवी के मीनार नजर आए, अल्लाह की रहमत के आसार नजर आए, अल्लाह की रहमत के आसार नजर मंजर हो बयां कैसे अल्फाज नहीं मिलते, मंजर हो बयां कैसे अल्फाज नहीं मिलते, जिस वक्त मुहम्मद का दरबार नजर आए, जिस वक्त मुहम्मद का दरबार नजर आए, और मक्के की फ़ज़ाओं में तैबा की हवाओं में मक्के की फ़ज़ाओं में तैबा की हवाओं में
हमने तो जिधर देखा सरकार नजर आए, हमने तो जिधर देखा सरकार नजर आए। बस याद रहा इतना सीने से लगी जाली, बस याद रहा इतना सीने से लगी जाली, फिर याद नहीं क्या क्या अनवार नजर आए, फिर याद नहीं क्या क्या अनवार नजर आए। ओ छोड़ आया ज़हूरी में दिलो जान मदीने में, छोड़ आया ज़हूरी में दिलो जान मदीने में, अब जीना यहाँ मुझको दुश्वार नजर आए, अब जीना यहाँ मुझको दुश्वार नजर आए। अल्लाह की रहमत के आसार नजर माशाल्लाह आपकी आवाज़ में बहुत सुरूर है, माशाल्लाह बहुत खूबसूरत आवाज़ है, इलाही खूबसूरत ही कलाम बि आहे। असां अॻियां वधूं था प्रोग्राम की तरफ़। अलामा ताहिरुल ताहिरी साहब जनाब मौजूद आहिनि, ख़ूबसूरत गुफ़्तगू ख़ूबसूरत अंदाज़ में पाण कंदा आहिनि। अच्छा अलामा साहब, असां ईअं महसूसु थींदो आहे त शुक्र हिकिड़ी ॻाल्हि मां थोरो पूरी करे वठां। जी प्लीज़ पोइ जेका ॻाल्हि कई से जी प्लीज़ प्लीज़। इन हदीस शरीफ़ मां अगरि नंढड़ो इस्तिदलाल असां कयूं हा हा त इन हदीस शरीफ़ मां जिते असां चयोसीं त गदागरी पिनणु जेको आहे उहो कंहिं माण्हू खे जाइज़ कोन्हे, जिथे माण्हू खे जाइज़ कोन्हे हिते स्टेट खे बि पिनणु जाइज़ कोन्हे। बिल्कुलु ऐं इन हदीस मां इहो बि साबित थियो, हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम इहो करे ॾेखारियो त जेका मईशत आहे उहा मज़बूत ट्रेड जी बुनियाद ते थींदी, एड जी बुनियाद ते कोन थींदी। बिल्कुलु ईअं ई अगरि असां पंहिंजी मईशत खे ट्रेड जी बुनियाद ते इन जी बुनियाद रखूं त इनशाअल्लाह असांखे एड वठण जी ज़रूरत ई कोन्हे। हा बिल्कुलु बिल्कुलु, ईअं ई मुआशरा तरक़ी कंदा आहिनि, ईअं ई क़ौमूं तरक़ी कंदियूं आहिनि, ईअं ई कंट्रीज़ तरक़ी कंदा आहिनि, ईअं ई दुनिया में पंहिंजो नालो ठाहींदा आहिनि। ॾाढी ख़ूबसूरत तव्हां माशाल्लाह सां ॻाल्हि ऐड कई। अच्छा जी, असां पहिरीं ब्रेक जी तरफ़ वधूं था, पोइ अॻियां वधंदासीं। शॉर्ट कमर्शियल ब्रेक जो वक़्तु थी वियो आहे। अज़मत रमज़ान में नेल्सन पेंट्स जो भरपूर साथ मौजूदु आहे रंग ज़िंदगीअ जो, ऐं
ऐं गॾोगॾु साथ मौजूदु आहे अज़मत रमज़ान में वाइटल टी जो वाइटल पियो ज़िंदगी जियो। नाज़रीन, अज़मत रमज़ान में साथ मौजूदु आहे क्विज़ जो ऐं क्विज़ ॾाढो हिकिड़ो बहितरीनु उहो शरबत थिए थो। रमज़ान मुबारक में इफ़्तार हुजे या सहरी, क्विज़ जो लज़ीज़ शरबत हर ढुक खे मिठास सां भरे छॾे। अव्हां ॾिसंदा रहिजो अज़मत रमज़ान। नाज़रीन, सभिनी ॾिसंदड़नि खे आउं ॿीहर भली कार चवां थी। अज़मत रमज़ान में माह रमज़ान जी हिन स्पेशल ट्रांसमिशन सां साथ मौजूदु आहे नेल्सन पेंट्स जो रंग ज़िंदगीअ जो। अज़मत रमज़ान सां भरपूर साथ मौजूदु आहे वाइटल टी जो वाइटल पियो ज़िंदगी जियो ऐं अज़मत रमज़ान सां भरपूर साथ मौजूदु आहे क्विज़ जो क्विज़ ऐं रमज़ान ताज़गी मिठास जो बहितरीनु मेलाप। प्रोग्राम जी तरफ़ मां अॻियां वधणु चाहींदमि। अलम ताहिरुल ताहिरी साहिब असां सां गॾु मौजूदु आहिनि। अलम साहिबु, असां मूंखे ईअं महसूसु थींदो आहे किथे न किथे असां शुक्र अल्हम्दुलिल्लाह चवण बि विसरी वेंदा आहियूं। मां चाहींदसि त तव्हां थोरो इन ॻाल्हि ते रोशनी विझो त जेके पंहिंजा रिश्ता हूंदा आहिनि उनजो क़दुरु करणु केतिरो लाज़िम करार आहे ऐं पंहिंजी ज़िंदगी में जेकॾहिं इंसानु सुकून चाहे थो त यकीननि जेके शयूं हासिलु आहिनि तव्हां उन्हनि जो शुकुरु कयो, पंहिंजे रिश्तनि जो क़दुरु कयो। मां चाहींदसि त दीन इस्लाम जी रोशनी में तव्हां हिन ते थोरो ॻाल्हायो। अॼु ॾिसो, दीन इस्लाम उन्हनि रिश्तेदारनि जी ऐं उन्हनि रिश्तनि जी पासदारी करण जो असांखे हुकुम ॾिए थो जेके रिश्ता अलाह तबारक व ताला पाण असांजे लाइ जोड़िया आहिनि। सभ खां पहिरीं असांजो जनमु जंहिंजे सबब सां थिए थो उहे असांजा पहिरियों जेको असांजो रिश्तो क़ाइमु थिए थो उहो असांजो माउ ऐं पीउ सां क़ाइमु थिए थो। वरी उन माउ ऐं पीउ असांजी माउ जे वरी उन रहम मां वरी ॿी जेका औलाद पैदा थिए थी उन्हनि सां असांजो रिश्तो क़ाइमु थिए थो जंहिंखे असां भेण ऐं भाउ जो अलम साहब कथा कलामी मुआफ़ कजो, सऊदीया खां कॉल आहे, मूंखे चयो वञे थो त तव्हां कॉल रिसीव करियो। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम व रहमतुल्लाहि व बरकातहू। जी, अव्हांखे मां भली कार चवां थी, कीअं आहियो तव्हां? ठीकु आहियो? मां मदीने खां थो ॻाल्हायां, हाजी शमसुद्दीन। हा, मिठे मोहम्मद जे शहर में अव्हां मौजूदु आहियो। खोड़ सारियूं असांजे लाइ दुआ कजो। असां मौलाना साहिब जी तक़रीर गुफ़्तो सभु ॿुधोसीं, अलाह साईं तव्हांखे करे त भलो आहे, सभु माण्हू ॿुधनि पिया। इन ॻाल्हि सां अलाह साईं शऊर वधीक पैदा कंदो आहे इंसाननि में। हा हा, बिल्कुलु बिल्कुलु, अव्हां सही चओ पिया। बिल्कुलु, मां चाहींदसि त जेकॾहिं को सवाल हुजे त तव्हां उहो बि ज़रूरु कजो। तव्हांखे रमज़ान शरीफ़ जूं मुबारकूं, रोज़नि जूं मुबारकूं, इन प्रोग्राम जूं मुबारकूं हुजनि। ख़ैर मुबारकूं, ख़ैर मुबारकूं। असां तोखे कल्ह जेको अर्ज़ु कयो होसीं न उहो यादि अथई न? हा हा, बिल्कुलु बिल्कुलु यादि आहे। मां चाहींदसि सदाईं तव्हां आबाद हुजो, तव्हां सदाईं आबाद हुजो। सभिनी खे ईद मुबारकूं, सभिनी खे रोज़नि जूं मुबारकूं, तव्हांखे इन प्रोग्राम जूं मुबारकूं। वरी महिरबानी तव्हांजी, तव्हां प्रोग्राम में शामिलु थियो। अलम साहिब जी अदे माशाअल्लाह जेको मदीना शरीफ़ मां कॉल कई, दिलि बाहो बहार थी त मदीने शरीफ़ मां जेको आहे हिकिड़ो माण्हू असां सां कनेक्ट आहे। ऐं यकीनन अगरि असांजी ही गुफ़्तगू ऐं असांजी ही कचहरी अगरि ख़ालिस नियत सां आहे त मदीने वारो ज़रूरु असांजे मथां निगाह करम फरमाईंदो। आमीन जी आमीन। मां अर्ज़ु करे रहियुसि त वरी जेके असांजा भेण ऐं असांजा भाउर आहिनि उन्हनि सां असांजो रिश्तो ॿिए नंबर ते क़ाइमु थिए थो। उन खां पोइ असांजो जेको वालिद ऐं असांजी जेका वालिदा, हाणे ॿिन्ही जे तरफ़ां जेके वालिद जा जेके माइट आहिनि उहे असांजे रिश्ते में शामिलु थींदा ऐं जेके माउ जी तरफ़ां जेके असांजा नानाणा आहिनि उहे असांजे रिश्तनि में शामिलु थींदा। जी हा, बिल्कुलु। हुज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम पंहिंजी पूरी जमार में, पंहिंजी ज़िंदगी में, मक्की ऐं मदनी ज़िंदगी में उन्हनि रिश्तनि जो पास रखियो, उन्हनि खे जोड़े रखियो ऐं जोड़ण जो असांखे हुकुम ॾिनो। ऐं रिश्तनि जी जेका क़द्र आहे उहे माण्हू सम्झी सघनि था जिन खे अल्लाह तबारक व ताला उन्हनि रिश्तनि खां महरूम रखियो आहे। हाणे भाउ ऐं भेण जो अहसासु उनखे हूंदो जंहिं वटि इहा नेमत कोन्हे। उहो हिकिड़ो आहे पंहिंजे माउ ऐं पीउ खे, उनजी भेण ऐं भाउ आहे ई कोन। मां पंहिंजी ज़िंदगी में इहो सम्झां थो दीन इस्लाम जी रोशनी में ऐं पंहिंजी ज़ाती ज़िंदगी में जेका प्रैक्टिस रही आहे त दुनिया में अगरि वालिदैन ऐं भेनरूं ऐं जेके धीअरूं अगरि इन्हनि जो साथ न हुजे ऐं इन्हनि जी संगत ऐं सोहबत न हुजे त इंसान जी ज़िंदगी बिल्कुलु
ख़ाली ख़ाली लॻे थी। हाँ हाँ बिल्कुलु हुज़ूर खोखलो इंसान अलैहिस्सलातु थो वस्सलाम जन जो तरीक़े मुबारक ॾिसो त सभ खां वधीक प्यार, सभ खां वधीक जेको रिश्तो मज़बूत उहो हज़रत अम्मा ख़ातून जन्नत बीबी फ़ातिमतु ज़हरा रज़ी अल्लाह तआला अन्हा सां। सुभान अल्लाह, बेशक यानी ईअं ई जेतिरी आहे। बि इंसान खे थकावट हुजे, जेतिरी बि परेशानी हुजे, पर धीउ या भेण या अम्मा अची सुहिणो हिकिड़ो प्यार वारो जुमिलो ॻाल्हाए त सॼो थक इंसान जो, सॼो डिप्रेशन, सॼी परेशानी ख़तमु हाँ थी हाँ वञे। बिल्कुलु त अहिड़नि रिश्तनि जी क़दुरु करणु खपे बिल्कुलु। ऐं हू बि हुकुम आहे त जेका नेमत आहे अलाह ताला जी उनजो क़दुरु करिणो आहे। ऐं अलाह तबारक व ताला क़ुरान मजीद में इरशाद फरमायो ल इन शकरतुम ल अज़ीदन्नकुम, तव्हां अगरि शुक्र अदा कंदव त मां हुन में इज़ाफ़ो कंदुसि। अगरि रिश्तनि जी पासदारी कंदासीं त अलाह तबारक व ताला उन्हनि रिश्तनि में अञा असांखे वधीक मुहबत अता फरमाईंदो, बेशक। असांजो रिश्तो मज़बूत थींदो, उन में इस्तेहकाम ईंदो। जेके ग़लति फ़हमियूं, जेके नफ़रतूं माण्हू पैदा कंदा आहिनि, उहो उन्हनि जो ख़ात्मो अलाह तबारक व ताला जी तरफ़ां थींदो बेशक, बेशक। ऐं हिकिड़ो ख़ुशहाल मुआशिरो, ख़ुशियुनि भरो हिकिड़ो मुआशिरो असांजो जनमु वठंदो। ऐं अॼु असांजे मुआशिरे खे इन जी अशद ज़रूरत आहे। बिल्कुलु बिल्कुलु माशाल्लाह सां तमामु ख़ूबसूरत अंदाज़ में बयानु फरमाईंदा आहियो। जीअं मां कारी साहिब जिन खे चयो त अव्हांजे आवाज़ में सुरूर आहे, त अव्हांजी गुफ़्तगू में बि माशाल्लाह अल्लाह साईं उहा शीरीन ज़रूरु ॾिनी आहे। अलम साहिबु ऐं शुक्रगुज़ार आहियां, हर रोज़ जे बुनियाद ते अव्हां असां सां साथ निभाईंदा आहियो। अज़मत रमज़ान में अव्हां तशरीफ़ फरमाईंदा आहियो ऐं यकीनन अव्हांजी प्रेज़ेंस असांजे हिन प्रोग्राम जे लाइ तमामु वैल्यूएबल रहंदी आहे। थैंक यू सो मच फॉर योर वैल्यूएबल टाइम। तव्हां नेल्सन पेंट्स जा महिमान बणिजा। ऐं जनाब असां सां प्रोग्राम में शामिल रहिया कारी मिर्ज़ा इज़हार बेग साहिबु, अव्हांजी शुक्रगुज़ार आहियां। अव्हां प्रोग्राम में तशरीफ़ फरमा रहिया, यकीनन अव्हांजी बि प्रेज़ेंस सां हिन प्रोग्राम खे ॾाढो ख़ूबसूरत अंदाज़ में हीअ प्रोग्राम असांजे तमामु व्यूवर्स ताईं ज़रूरु पहुतो आहे। उनखां पोइ माशाल्लाह सां मोहम्मद ज़ैनुल आबिदीन असांजे प्रोग्राम में तशरीफ़ फरमा रहियो ऐं ज़ैन जो आवाज़ु तमामु सुठो आहे। ज़ैन थैंक यू सो मच, तव्हां प्रोग्राम में शामिल रहिया ऐं तव्हां बि नेल्सन पेंट्स जा महिमान बणिजा। उनखां अलावा जी अब्दुल सत्तार सोलंकी साहिबु असांजे प्रोग्राम में तशरीफ़ फरमा रहिया। सुठो आवाज़ु आहे माशाल्लाह अव्हां जो बि, ऐं अव्हां बि नेल्सन पेंट्स जा महिमान बणिजा। नाज़रीन, वक़्त जो घड़ी मूंखे बिल्कुलु बि वधीक इजाज़त कोन पियूं ॾियनि, मूंखे ॾींदव इजाज़त, मुंहिंजे आयल मुअज़्ज़िज़ महिमाननि खे इजाज़त ॾींदव, मुंहिंजी इंटायर टीम खे इजाज़त ॾींदव। ऐं हीउ उहो वक़्तु हूंदो आहे जंहिं वक़्त में असां बिल्कुलु तयारी में हूंदा आहियूं ऐं रोज़े जो पूरो अहतमाम हूंदो आहे। घर में दस्तरख़्वान ते विहण जी तयारी हूंदी आहे। मां रोज़ जे बुनियाद ते तव्हांखे चवंदी आहियां, तव्हां जॾहिं दस्तरख़्वान ते वेहो था, रोज़ो जॾहिं तव्हां खोलियो था, त ज़रूरु पंहिंजी दुआउनि में असांखे बि यादि कंदा कयो। मूंखे ॾींदव इजाज़त। अल्लाह निगहबान, अल्लाह जो हामी नासिर हुजे। वेंदे वेंदे नातिया कलाम असां छॾींदा वेंदासीं ऐं ख़ूबसूरत आवाज़ हूंदो अब्दुल सत्तार सोलंकी साहिब जिन जो। जी तव्हां बिस्मिल्लाह करियो। मुहड़ो जे मिट मटींदा, मुहड़ो जे मिट मटींदा, सरदार सार लैंदो पकया पहुंची कब्र में, कुर्बदार सार लैंदो मुहड़ो जे मिट मटींदा। ॾई मण मथां मिटीअ जा वरंदा अज़ीज़ पंहिंजा, ॾई मण मथां मिटीअ जा वरंदा अज़ीज़ पंहिंजा, बानीअ जे ॿार जी सुध, बानीअ जे ॿार जी सुध, दिलदार सार लैंदो मुहड़ो जे मिट मटींदा। है मुनकर नकीर ईंदा जेकी सवाल थींदा, मुनकर नकीर ईंदा जेकी सवाल थींदा, लबड़ ते नाम हूंदो, लबड़ ते नाम हूंदो, नंगदार सार लंदो मुहड़ो जे मिट
मतीदा है मेरियूं ही बख्श बियूं सब महबूब जे मुहाबे मेरियूं ही बख्श बियूं सब महबूब जे मुहाबे बेशक ईंदो थी भरजल बेशक ईंदो थी भरजल गमख्वार सारल दो मुहड़ो जे मिट मतीदा सोलंगी सतार साईं ईंदे थींदियूं सणायूं सोलंगी सतार साईं ईंदे थींदियूं सणायूं थींदा करम मिड़ते थींदा करम मिड़ते मदार सारल दो मुड़ो जे मिट मतीदा सरदार सारल दो पका पहुंची कबर में कुर्बदार सारल दो मुड़ो जे मिट